बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। या अय्युहल्लज़ीना आमनू औफू बिलउक़ूद उहिल्लत लकुम बहीमतुल अन्आम इल्ला मा युतला अलैकुम गैर मुहिल्लिस सैद व अंतुम हुरुम इन्नल्लाह यहकुमु मा युरीद। ए ईमान वारो, समूरा वाअदा पूरा करियो। तव्हां जे लाइ चौपाया जानवर हलाल कया विया सिवाय उन्हनि जे जेकी अॻिते तव्हां जे साम्हूं बयान कया वेंदा। पर एहराम जी हालत में शिकार हलाल न समझो। बेशक अल्लाह जेको चाहींदो आहे हुकुम फरमाईंदो आहे। या अय्युहल्लज़ीना आमनू ला तुहिल्लू शआइरल्लाहि वलश शहरल हराम वलल हदिय वलल क़लाइद वला आमीनल बैतल हराम यब्तगून फ़ज़लन मिन रब्बिहिम व रिज़वाना व इज़ा हलल्तुम फ़ास्तादू वला यजरिमन्नकुम शनआन क़ौमिन अन सद्दूकुम अनिल मस्जिदिल हराम अन तअतदू वतआवनू अलल बिर्रि वत्तक़वा वला तआवनू अलल इस्मि वल उद्वान वत्तक़ुल्लाह इन्नल्लाह शदीदुल इक़ाब। ए ईमान वारो, अल्लाह जी निशानियूं हलाल न बणायो ऐं न अदब वारनि महीननि ऐं न हरम दे मोकिलियल कुर्बानियुनि ऐं न हरम में आंदल उहे जानवर जिन जी गिचीअ में निशानीअ तौर पट्टा हुजनि ऐं न अदब वारे घर जो कसद करे अचण वारनि जे माल ऐं इज़त खे जेकी पंहिंजे रब जो फज़ल ऐं उन जी रज़ा तलाश कंदा आहिनि। ऐं जॾहिं एहराम खां ॿाहिरि थी वञो त शिकार करे सघो था ऐं तव्हां खे कंहिं क़ौम जी दुश्मनी हिन सबब ज़्यादती करण ते न उभारे त इन्हनि तव्हां खे मस्जिद हराम खां रोकियो हो ऐं नेकी ऐं परहेज़गारीअ ते हिक ॿिए जी मदद करियो ऐं गुनाह ऐं ज़्यादती ते हिक ॿिए जी मदद न कयो ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो। बेशक अल्लाह सख्त अज़ाब ॾियण वारो आहे। حرمت عليكم الميتة والدم ولحم الخنزير وما أهل لغير الله به والمنخنقة والموقوذة والمتردية والنطيحة وما أكل السبع إلا ما ذكيتم وما ذبح على النصب وأن تستقسموا بالأزلام ذلكم فسق اليوم يئس الذين كفروا من دينكم فلا تخشوهم واخشون اليوم أكملت لكم دينكم وأتممت عليكم نعمتي ورضيت لكم الإسلام دينا فمن اضطر في مخمصة غير متجانف لإثم فإن الله غفور رحيم। तव्हां ते हराम कयो वियो आहे मुर्दार ऐं रत ऐं सूअर जो गोश्त ऐं उहो जानवर जंहिंजे ज़बह जे वक़्तु गैर ख़ुदा जो नालो पुकारियो वियो हुजे ऐं उहो जेको गलो घुटण सां मुओ ऐं उहो जेको बग़ैर धार वारी शइ जे धक सां मारियो वञे ऐं जेको बुलंदी तां किरी मुओ हुजे ऐं जेको कंहिं जानवर जे सिंग हणण सां मुओ हुजे ऐं उहो जंहिंखे कंहिं खून ख्वार जानवर खाई छॾियो हुजे पर वहशनि जो शिकार कयल उहो जानवर जंहिंखे तव्हां ज़िंदा समझी ज़बह करे छॾियो हुजे ऐं जेको कंहिं बुत खाने ते ज़बह कयो वियो हुजे
ऐं हराम आहे जो तीर विझी क़िस्मत मालूम कयो, इहो गुनाह जो कम आहे। अॼु तव्हांजे दीन खां काफ़िर ना उम्मीद थी विया त इन्हनि खां न डिॼो ऐं मूंखां डिॼो। अॼु मूं तव्हांजे लाइ तव्हांजो दीन मुकम्मल करे छॾियो ऐं मूं तव्हां ते पंहिंजी नेमत पूरी करे छॾी ऐं तव्हांजे लाइ इस्लाम खे दीन पसंदि कयो त जेको बुख उन जी शिद्दत में मजबूर हुजे, हिन हाल में जो गुनाह जी तरफ़ माइल न हुजे त उहो खाई सघे थो। त बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। يسألونك ماذا أحل لهم قل أحل لكم الطيبات وما علمتم من الجوارح مكلبين تعلمونهن مما علمكم الله فكلوا مما أمسكن عليكم واذكروا اسم الله عليه واتقوا الله إن الله سريع الحساب। ए हबीब, अव्हां खां पुछनि था त इन्हनि जे लाइ छा हलाल थियो। अव्हीं फरमायो त हलाल कयूं वयूं तव्हांजे लाइ पाक शयूं ऐं उन्हनि शिकारी जानवरनि जो शिकार जंहिंखे तव्हां शिकार ते डोड़ाईंदे शिकार करणु सेखारे छॾियो आहे। तव्हां उन्हनि खे इहो सेखारियो था जंहिंजी अल्लाह तव्हांखे तालीम ॾिनी आहे त इन्हनि मंझां खाओ जेकी इहे शिकार करे तव्हांजे लाइ रोके रखनि ऐं शिकारी जानवरनि खे छॾण वक़्तु उन ते अल्लाह जो नालो वठो ऐं अल्लाह खां डिॼंदा रहो। बेशक अल्लाह घणो जल्दी हिसाब वठण वारो आहे। اليوم أحل لكم الطيبات وطعام الذين أوتوا الكتاب حل لكم وطعامكم حل لهم والمحصنات من المؤمنات والمحصنات من الذين أوتوا الكتاب من قبلكم إذا آتيتموهن أجورهن محصنين غير مسافحين ولا متخذي أخدان ومن يكفر بالإيمان فقد حبط عمله وهو في الآخرة من الخاسرين। अॼु तव्हांजे लाइ पाक शयूं हलाल कयूं वयूं ऐं किताब वारनि जो खाधो तव्हांजे लाइ हलाल आहे ऐं तव्हांजो खाधो उन्हनि जे लाइ हलाल आहे ऐं पाक दामन मुसलमान औरतूं ऐं जिन माण्हुनि खे तव्हां खां पहिरियां किताब ॾिनो वियो उन्हनि जूं पाक दामन औरतूं तव्हांजे लाइ हलाल कयूं वयूं। जॾहिं त तव्हां इन्हनि सां निकाह कंदे इन्हनि खे इन्हनि जो महर ॾियो, न ज़िना कंदे ऐं न इन्हनि खे लिकियल यार बणाईंदे ऐं जेको ईमान खां फिरी काफ़िर थी वञे त उन जो हर अमल बर्बाद थी वियो ऐं उहो आख़िरत में नुक़सान वारनि मां हूंदो। يا أيها الذين آمنوا إذا قمتم إلى الصلاة فاغسلوا وجوهكم وأيديكم إلى المرافق وامسحوا برؤوسكم وأرجلكم إلى الكعبين وإن كنتم جنبا فاطهروا وإن كنتم مرضى أو على سفر أو جاء أحد منكم من الغائط أو لامستم النساء فلم تجدوا ماء فتيمموا
تيمموا صعيدا طيبا فامسحوا بوجوهكم وأيديكم منه ما يريد الله ليجعل عليكم من حرج ولكن يريد ليطهركم وليتم نعمته عليكم لعلكم تشكرون ईमान वारो जॾहिं तव्हां नमाज़ जे लाइ बीहण लॻो त पंहिंजे चेहरे खे ऐं पंहिंजा हथ ठूठियुनि ताईं धो ऐं मथनि जो मसह कयो ऐं भेॼियुनि ताईं पेर धो ऐं जेकॾहिं तव्हां बेगुस्ल आहियो त खूब पाक थी वञो ऐं जेकॾहिं तव्हां बीमार आहियो या सफ़र में आहियो या तव्हां मां को बैतुल ख़ला मां आयो हुजे या तव्हां औरतुनि सां सोहबत कई हुजे ऐं इन्हनि सूरतुनि में पाणी न लहो त पाक मिटीअ सां तयम्मुम कयो सो पंहिंजे चेहरनि ऐं हथनि जो इन सां मसह कयो अल्लाह नथो चाहे त तव्हां ते कुझु तंगी रखे पर उहो ही चाहे थो त तव्हां खे खूब पाक करे छॾे ऐं पंहिंजी नेमत तव्हां ते पूरी करे त जीअं तव्हां शुक्र अदा कयो واذكروا نعمة الله عليكم وميثاقه الذي واثقكم به إذ قلتم سمعنا وأطعنا واتقوا الله إن الله عليم بذات الصدور ऐं पंहिंजे पाण ते अल्लाह जो एहसान ऐं उन जो अहद यादि कयो जेको उन तव्हां खां वरितो हो जॾहिं तव्हां चयो असां ॿुधो ऐं मञियो ऐं अल्लाह खां टिजो बेशक अल्लाह दिलनि जा राज़ ॼाणे थो يا أيها الذين آمنوا كونوا قوامين لله شهداء بالقسط ولا يجرمنكم شنآن قوم على ألا تعدلوا اعدلوا هو أقرب للتقوى واتقوا الله إن الله خبير بما تعملون ऐं ईमान वारो इंसाफ़ सां गवाही ॾींदे अल्लाह जे हुकुम ते खूब क़ाइम थी वञो ऐं तव्हां खे कंहिं क़ौम जी दुश्मनी हिन ते न उभारे त तव्हां इंसाफ़ न कयो बल्कि इंसाफ़ कयो इहो परहेज़गारी जे घणो वेझो आहे ऐं अल्लाह खां टिजो बेशक अल्लाह तव्हां जे तमाम अमलनि खां बाख़बर आहे وعد الله الذين آمنوا وعملوا الصالحات لهم مغفرة وأجر عظيم अल्लाह ईमान वारनि ऐं चङा अमल करण वारनि सां वाइदो फरमायो आहे त इन्हनि जे लाइ बख़्शिश ऐं वॾो सवाब आहे والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب الجحيم ऐं जिन कुफ्र कयो ऐं असांजी आयतुनि खे कूड़ो चयो उहे ई दोज़ख वारा आहिनि يا أيها الذين آمنوا اذكروا نعمة الله عليكم إذ هم قوم أن يبسطوا إليكم أيديهم فكف أيديهم عنكم واتقوا الله وعلى الله فليتوكل المؤمنون ए ईमान वारो पंहिंजो पाण ते अल्लाह जो एहसान यादि कयो जॾहिं हिकिड़ी क़ौम इरादो कयो त तव्हां जी तरफ़ पंहिंजा हथ वधाइनि त अल्लाह इन्हनि जा हथ तव्हां खां रोके वरिता ऐं अल्लाह खां डिॼो ऐं मुसलमाननि खे अल्लाह ते ई भरोसो करणु घुर्जे
ولقد أخذ الله ميثاق بني إسرائيل وبعثنا منهم 12 نقيبا وقال الله إني معكم لئن أقمتم الصلاة وآتيتم الزكاة وآمنتم برسلي وعزرتموهم وأقرضتم الله قرضا حسنا لأكفرن عنكم سيئاتكم ولأدخلنكم جنات تجري من تحتها الأنهار فمن كفر بعد ذلك منكم فقد ضل سواء السبيل. ऐं बेशक अल्लाह बनी इसराइल खां अहद वरतो ऐं असां इन्हनि में 12 सरदार मुक़रर कया ऐं अल्लाह फरमायो बेशक मां तव्हां सां गॾु आहियां जेकॾहिं तव्हां नमाज़ क़ाइम रखो ऐं ज़कात ॾींदा रहो ऐं मुंहिंजे रसूलनि ते ईमान आणियो ऐं उन्हनि जी ताज़ीम कयो ऐं अल्लाह खे चङो कर्ज़ ॾियो त बेशक मां तव्हां खां तव्हांजा गुनाह मिटाए छॾींदुसि ऐं ज़रूर तव्हां खे उन्हनि बाग़नि में दाख़िल कंदुसि जिन जे हेठां नहरूं जारी आहिनि त उन अहद खां पोइ तव्हां मां जंहिं कुफ़्र कयो त उहो ज़रूर सिधी वाट खां भटकी वियो. فبما نقضهم ميثاقهم لعناهم وجعلنا قلوبهم قاسية يحرفون الكلم عن مواضعه ونسوا حظا مما ذكروا به ولا تزال تطلع على خائنة منهم إلا قليلا منهم فاعف عنهم واصفح إن الله يحب المحسنين. पोइ उन्हनि जे अहद टोड़ण जे सबबु असां उन्हनि ते लानत कई ऐं उन्हनि जूं दिलियूं सख़्त करे छॾियूं. उहे अल्लाह जी ॻाल्हियुनि खे इन्हनि जी जॻहियुनि खां बदिले छॾींदा आहिनि ऐं इन्हनि उन्हनि नसीहतुनि जो वॾो हिसो विसारे छॾियो जेकी उन्हनि खे कयूं वयूं हुयूं ऐं अव्हां इन्हनि मां थोरनि खां सवाइ सभिनी जी कंहिं न कंहिं ख़यानत ते आगाह थींदा रहंदो. पोइ उन्हनि खे माफ़ करियो ऐं इन्हनि खां दरगुज़र करियो. बेशक अल्लाह एहसान कंदड़नि सां मुहब्बत फरमाईंदो आहे. ومن الذين قالوا إنا نصارى أخذنا ميثاقهم فنسوا حظا مما ذكروا به فأغرينا بينهم العداوة والبغضاء إلى يوم القيامة وسوف ينبئهم الله بما كانوا يصنعون. ऐं जिन दावा कई त असां ईसाई आहियूं उन्हनि खां असां अहद वरितो त इहे उन्हनि नसीहतुनि जो वॾो हिसो विसारे वेठा जेकी उन्हनि खे कयूं वयूं हुयूं त असां इन्हनि जे विच में क़यामत जे ॾींहं ताईं दुश्मनी ऐं बुग़्ज़ विझी छॾियो ऐं अनक़रीब अल्लाह इन्हनि खे ॿुधाईंदो जेको कुझु उहे कंदा हुआ. يا أهل الكتاب قد جاءكم رسولنا يبين لكم كثيرا مما كنتم تخفون من الكتاب ويعفو عن كثير قد جاءكم من الله نور وكتاب मुबीन. ए किताब वारो बेशक तव्हां वटि असांजो रसूल तशरीफ़ आणे चुको आहे जेको तव्हां ते खोड़ सारियूं अहिड़ियूं शयूं ज़ाहिर फरमाए थो जेकी तव्हां
अल्लाह जे किताब मां लिकाए छॾियूं हुयूं ऐं घणनि ॻाल्हियुनि खां दरगुज़र फरमाए थो। बेशक तव्हां वटि अल्लाह जे तरफ़ खां हिकु नूर अची वियो ऐं हिकु रोशन किताब। يهدي به الله من اتبع رضوانه سبل السلام ويخرجهم من الظلمات إلى النور بإذنه ويهديهم إلى صراط مستقيم। अल्लाह इन जे ज़रिए उनखे सलामती जे रस्तनि जी हिदायत ॾे थो जेको अल्लाह जी मर्ज़ी जो ताबे थी वञे ऐं उन्हनि खे पंहिंजे हुक्म सां ऊंधाइनि खां रोशनी जी तरफ़ वठी वञे थो ऐं उन्हनि खे सिधी वाट जी तरफ़ हिदायत ॾे थो। لقد كفر الذين قالوا إن الله هو المسيح ابن مريم قل فمن يملك من الله شيئا إن أراد أن يهلك المسيح ابن مريم وأمه ومن في الأرض جميعا ولله ملك السماوات والأرض وما بينهما يخلق ما يشاء والله على كل شيء قدير। बेशक उहे माण्हू काफ़िर थी विया जिन चयो त अल्लाह ई मसीह बिन मरियम आहे। अव्हां फरमायो जेकॾहिं अल्लाह मसीह बिन मरियम खे ऐं उन जी माउ ऐं सॼी ज़मीन वारनि खे हलाक करण जो इरादो फरमाए त केरु आहे जेको अल्लाह खां बचाइण जी ताक़त रखे थो। ऐं आसमाननि ऐं ज़मीन जे ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभ जी बादशाहत अल्लाह ई जे लाइ आहे। उहो जेको चाहींदो आहे पैदा कंदो आहे ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। وقالت اليهود والنصارى نحن أبناء الله وأحباؤه قل فلم يعذبكم بذنوبكم بل أنتم بشر ممن خلق يغفر لمن يشاء ويعذب من يشاء ولله ملك السماوات والأرض وما بينهما وإليه المصير। ऐं यहूदिन ऐं ईसाइन चयो असां अल्लाह जा पुट ऐं उन जा प्यारा आहियूं। ए हबीब अव्हां फरमायो जेकॾहिं ईअं आहे त पोइ उहो तव्हां खे तव्हां जे गुनाहनि ते अज़ाब छो थो ॾे बल्कि तव्हां बि उन जी मख़लूक मां आम इंसान आहियो। उहो जंहिंखे चाहींदो आहे बख़्शे छॾींदो आहे ऐं जंहिंखे चाहींदो आहे सज़ा ॾींदो आहे। ऐं आसमाननि ऐं ज़मीन में ऐं जेको कुझु इन जे विच में आहे सभ जी बादशाही अल्लाह ई जे लाइ आहे ऐं इन ई ॾांहुं मोटणो आहे। يا أهل الكتاب قد جاءكم رسولنا يبين لكم على فترة من الرسل أن تقولوا ما جاءنا من بشير ولا نذير فقد جاءكم بشير ونذير والله على كل شيء قدير। ऐं किताब वारो बेशक तव्हां वटि असांजो रसूल तशरीफ़ आणे चुको आहे जेको रसूलनि जी आमद वारे सिलसिले बंदि थी वञण खां कुझु अरसे बाद तव्हां ते असांजा अहकाम ज़ाहिर फरमाए रहियो आहे त जीअं तव्हां इहो न चओ त असां वटि त को ख़ुशख़बरी ॾियण वारो
ऐं ख़ौफ़ ॿुधाईंदड़ आयो ई कोन, पोइ बेशक तव्हां वटि ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ख़ौफ़ ॿुधाईंदड़ तशरीफ़ खणी अची चुको आहे ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। وإذ قال موسى لقومه يا قوم اذكروا نعمة الله عليكم إذ جعل فيكم أنبياء وجعلكم ملوكا وآتاكم ما لم يؤت أحدا من العالمين। याद करियो जॾहिं मूसा पंहिंजी क़ौम खे फरमायो, ऐ मुंहिंजी क़ौम, अल्लाह जो एहसान पंहिंजे मथां यादि कयो जॾहिं हुन तव्हां मां अंबिया पैदा कया ऐं तव्हां खे बादशाह बणायई ऐं तव्हां खे उहो कुझु अता फरमायई जेको सॼे जहान में कंहिंखे न ॾिनाई। يا قوم ادخلوا الأرض المقدسة التي كتب الله لكم ولا ترتدوا على أدباركم فتنقلبوا خاسرين। मूसा फरमायो, ऐ मुंहिंजी क़ौम, हिन पाक ज़मीन में दाख़िल थी वञो जेका अल्लाह तव्हां जे लाइ लिखी छॾी आहे ऐं पंहिंजे पुठीअ भर न मोटिजो, न त नुक़सान खणंदे मोटंदो। قالوا يا موسى إن فيها قوما جبارين وإنا لن ندخلها حتى يخرجوا منها فإن يخرجوا منها فإنا داخلون। क़ौम चयो, ऐ मूसा, हिन ज़मीन में त वॾा ताक़तवर माण्हू आहिनि ऐं असां हिन में हरगिज़ दाख़िल न थींदासीं जेसि ताईं इहे इतां खां न निकिरी वञनि। पोइ जेकॾहिं इहे इतां खां निकिरी वञनि त असां शहर में दाख़िल थींदासीं। قال رجلان من الذين يخافون أنعم الله عليهم ادخلوا عليهم الباب فإذا دخلتموه فإنكم غالبون وعلى الله فتوكلوا إن كنتم مؤمنين। अल्लाह खां रिजण वारनि मां उहे ॿ मर्द जिन ते अल्लाह एहसान कयो हो, उन्हनि चयो त शहर जे दरवाज़े मां इन्हनि ते दाख़िल थी वञो, सो जॾहिं तव्हां दरवाज़े मां दाख़िल थी वेंदो त तव्हां ई ग़ालिब थींदो, ऐं जेकॾहिं तव्हां ईमान वारा आहियो त अल्लाह ते ई भरोसो कयो। قالوا يا موسى إنا لن ندخلها أبدا ما داموا فيها فاذهب أنت وربك فقاتلا إنا هاهنا قاعدون। पोइ क़ौम चयो, ऐ मूसा, बेशक असां उते हरगिज़ न वेंदासीं जेसि ताईं इहे हिते आहिनि, सो तूं ऐं तुंहिंजो रब ॿई वञो ऐं विढ़ो, असां त हिते ई वेठा आहियूं। قال رب إني لا أملك إلا نفسي وأخيه فافرق بيننا وبين القوم الفاسقين। मूसा अर्ज़ कयो, ऐ मुंहिंजा रब, मूंखे फ़क़ति पंहिंजी जान ऐं पंहिंजे भाउ जो इख़्तियार आहे, सो तूं असांजे ऐं नाफ़रमान क़ौम जे विच में जुदाई विझी छॾ। قال فإنها محرمة عليهم 40 سنة يتيهون في الأرض فلا تأس على القوم الفاسقين। अल्लाह फरमायो, सो 40 सालनि ताईं इहा ज़मीन इन्हनि ते हराम आहे, उहे ज़मीन में भटकंदा फिरंदा, सो ए मूसा, तू इन नाफरमान क़ौम ते गमगीन न थी। واتل عليهم نبأ ابني آدم بالحق
إذ قربا قربانا فتقبل من أحدهما ولم يتقبل من الآخر قال لأقتلنك قال إنما يتقبل الله من المتقين. ए हबीब, इन्हनि खे आदम जे ॿिनि पुटनि जी सची ख़बर पढ़ी ॿुधाए। जॾहिं ॿिन्ही हिक हिक कुर्बानी पेश कई त उन्हनि मां हिकिड़े जी तरफ़ां क़बूल कई वई ऐं ॿिए जे तरफ़ खां क़बूल न कई वई। तंहिं ते उन ॿिए चयो त मां ज़रूर तोखे क़त्ल कंदुसि। पहिरें चयो अल्लाह सिर्फ़ डिॼण वारनि जी कुर्बानी क़बूल फरमाईंदो आहे। لئن بسطت إلي يدك لتقتلني ما أنا بباسط يدي إليك لأقتلك إني أخاف الله رب العالمين. बेशक जेकॾहिं तूं मूंखे क़त्ल करण जे लाइ मुंहिंजी तरफ़ पंहिंजो हथ वधाईंदे त मां तोखे क़त्ल करण जे लाइ पंहिंजो हथ तुंहिंजी तरफ़ न वधाईंदुसि। मां अल्लाह खां डिॼां थो जेको सॼे जहाननि जो मालिक आहे। إني أريد أن تبوء بإثمي وإثمك فتكون من أصحاب النار وذلك جزاء الظالمين. मां त उहो चाहियां थो त मुंहिंजो ऐं तुंहिंजो गुनाह ॿई तुंहिंजे मथां ई पवनि त तूं दोज़खी थी वञे ऐं ज़ुल्म करण वारनि जी इहा ई सज़ा आहे। فطوعت له نفسه قتل أخيه فقتله فأصبح من الخاسرين. पोइ उन जे नफ़्स उन खे पंहिंजे भाउ जे क़त्ल ते राज़ी करे वरितो, सो हुन इन खे क़त्ल करे वरितो त उहो नुक़सान खणंदड़नि मां थी वियो। فبعث الله غرابا يبحث في الأرض ليريه كيف يواري سوءة أخيه قال يا ويلتى أعجزت أن أكون مثل هذا الغراب فأواري سوءة أخي فأصبح من النادمين. पोइ अल्लाह हिकु कांव खे मोकिलियो जेको ज़मीन खोटे रहियो हो त जीअं उन खे ॾेखारे त उहो पंहिंजे भाउ जो लाश कीअं लिकाए। कांव जो वाक़ियो ॾिसी कातिल चयो हाय अफ़सोस, मां हिन कांव जहिड़ो बि न थी सघियुसि जो पंहिंजे भाउ जो लाश लिकायां हा। सो हू पछताईंदड़नि मां थी वियो। من أجل ذلك كتبنا على بني إسرائيل أنه من قتل نفسا بغير نفس أو فساد في الأرض فكأنما قتل الناس جميعا ومن أحياها فكأنما أحيا الناس جميعا ولقد جاءتهم رسلنا بالبينات ثم إن كثيرا منهم بعد ذلك في الأرض لمسرفون. इन जे सबब असां बनी इसराइल ते लिखी छॾियो त जंहिं कंहिं जान जे बदिले या ज़मीन में फसाद फैलाइण जे बदिले खां सवाइ कंहिं शख़्स खे क़त्ल कयो त ॼण उन सभिनी इंसाननि खे क़त्ल करे छॾियो ऐं जंहिं कंहिं हिक जान खे क़त्ल खां बचाए ज़िंदा रखियो उन ॼण सभिनी इंसाननि खे ज़िंदा रखियो। ऐं बेशक उन्हनि वटि असांजा रसूल रोशन दलीलनि सां आया। पोइ बेशक उन्हनि मां केतिरा ई माण्हू इन खां पोइ बि ज़मीन में ज़्यादती करण वारा आहिनि। إنما جزاء الذين يحاربون الله ورسوله ويسعون في الأرض فسادا أن يقتلوا أو يصلبوا
أن يقتلوا أو يصلبوا أو تقطع أيديهم وأرجلهم من خلاف أو ينفوا من الأرض ذلك لهم خزي في الدنيا ولهم في الآخرة عذاب عظيم. बेशक जेकी माण्हू अल्लाह ऐं उन जे रसूल सां विढ़नि था ऐं ज़मीन में फसाद पैदा करण जी कोशिश कनि था, उन्हनि जी सज़ा इहा ई आहे त उन्हनि खे सफ़ा क़त्ल कयो वञे या इन्हनि खे फाही ॾिनी वञे या इन्हनि जा हिक पासे जा हथ ऐं ॿिए पासे जा पेर कटिया वञनि या मुल्क जी ज़मीन मां मुल्क बदर करे परे कया वञनि। ही इन्हनि जे लाइ दुनिया में खुआरी आहे ऐं आख़िरत में इन्हनि जे लाइ वॾो अज़ाब आहे। إلا الذين تابوا من قبل أن تقدروا عليهم فاعلموا أن الله غفور رحيم। पर उहे जिन तौबा करे वरती इन खां पहिरियां जो तव्हां उन्हनि खे काबू करे विझो, पोइ ॼाणे छॾियो त अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। يا أيها الذين آمنوا اتقوا الله وابتغوا إليه الوسيلة وجاهدوا في سبيله لعلكم تفلحون। ए ईमान वारो, अल्लाह खां डिॼो ऐं उन जे तरफ़ वसीलो ॻोल्हियो ऐं उन जी वाट में जिहाद करियो इन उम्मीद ते जो तव्हां कामयाबी माणियो। إن الذين كفروا لو أن لهم ما في الأرض جميعا ومثله معه ليفتدوا به من عذاب يوم القيامة ما تقبل منهم ولهم عذاب أليم। बेशक जेकॾहिं काफ़िर माण्हू जेको कुझु ज़मीन में आहे उहो सभु ऐं इन जे बराबरि एतिरो ई ॿियो इन सां गॾु मिलाए करे क़यामत जे ॾींहं जे अज़ाब खां छोटकारे जे लाइ ॾियनि त इन्हनि खां क़बूल न कयो वेंदो ऐं इन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। يريدون أن يخرجوا من النار وما هم بخارجين منها ولهم عذاب मुक़ीम। उहे दोज़ख मां निकिरण चाहींदा ऐं उहे इन मां निकिरी न सघंदा ऐं इन्हनि जे लाइ हमेशा जो अज़ाब आहे। والسارق والسارقة فاقطعوا أيديهما جزاء بما كسبا نكالا من الله والله عزيز حكيم। ऐं जेको मर्द या औरत चोर हुजे त अल्लाह जे तरफ़ खां सज़ा जे तौर ते उन्हनि जे अमल जे बदिले में उन्हनि ॿिन्ही जा हथ कटे छॾियो ऐं अल्लाह ग़ालिब हिकमत वारो आहे। فمن تاب من بعد ظلمه وأصلح فإن الله يتوب عليه إن الله غفور رحيم। सो जेको पंहिंजे ज़ुल्म खां पोइ तौबा करे ऐं पंहिंजी इस्लाह करे त अल्लाह पंहिंजी महिरबानी सां उन ते रुजू फरमाईंदो। बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। ألم تعلم أن الله له ملك السماوات والأرض يعذب من يشاء ويغفر لمن يشاء والله على كل شيء قدير। छा तोखे ख़बर नाहे त आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जे ई लाइ आहे। उहो जंहिंखे चाहींदो आहे सज़ा ॾींदो आहे ऐं जंहिंखे चाहींदो आहे बख़्शे छॾींदो आहे ऐं अल्लाह
हर शइ ते क़ादिर आहे। يا أيها الرسول لا يحزنك الذين يسارعون في الكفر من الذين قالوا آمنا بأفواههم ولم تؤمن قلوبهم ومن الذين هادوا سماعون للكذب سماعون لقوم آخرين لم يأتوك يحرفون الكلم من بعد مواضعه يقولون إن أوتيتم هذا فخذوه وإن لم تؤتوه فاحذروا ومن يرد الله فتنته فلن تملك له من الله شيئا أولئك الذين لم يرد الله أن يطهر قلوبهم لهم في الدنيا خزي ولهم في الآخرة عذاب عظيم ऐं रसूल जेकी कुफर में डोड़ंदा वञनि था अव्हां खे ग़मगीन न कनि। ही उहे आहिनि जेकी पंहिंजे वात सां चवंदा आहिनि त असां ईमान आंदो जॾहिं त उन्हनि जूं दिलियूं मुसलमान न आहिनि। ऐं कुझु यहूदी घणो कूड़ ॿुधनि था। उन्हनि ॿियनि माण्हुनि जी बि खूब ॿुधंदा आहिनि जेकी अव्हां जी बारगाह में न आया। ही अल्लाह जे कलाम खे उन जी जायुनि खां पोइ बदिले छॾींदा आहिनि। ही पाण में चवंदा आहिनि जेकॾहिं तव्हां खे ही तहरीफ वारो हुकुम मिले त उन खे वठिजो ऐं जेकॾहिं तव्हां खे उहो न मिले त बचिजो। ऐं जंहिंखे अल्लाह गुमराह करणु चाहे त ए मुखातिब तूं हरगिज़ उन खे अल्लाह खां बचाइण जो कुझु अख्तियार नथो रखीं। ही उहे ई माण्हू आहिनि जिन जे दिलनि खे पाक करण जो अल्लाह इरादो नाहे फरमायो। इन्हनि जे लाइ दुनिया में ख़्वारी आहे ऐं इन्हनि जे लाइ आख़िरत में वॾो अज़ाब आहे। سماعون للكذب أكالون للسحت فإن جاءوك فاحكم بينهم أو أعرض عنهم وإن تعرض عنهم فلن يضروك شيئا وإن حكمت فاحكم بينهم بالقسط إن الله يحب المقسطين। घणो कूड़ ॿुधण वारा वॾा हराम खोर आहिनि। पोइ जेकॾहिं ही अव्हां जी बारगाह में हाज़िर थियनि त इन्हनि में फ़ैसिलो फरमायो या इन्हनि खां मुंहुं फेरे छॾियो। ॿिन्ही जो अव्हां खे अख़्तियार आहे। ऐं जेकॾहिं अव्हां इन्हनि खां मुंहुं फेरे छॾींदव त इहे अव्हां जो कुझु न बिगाड़े सघंदा। ऐं जेकॾहिं अव्हीं इन्हनि में फ़ैसिलो करियो त इंसाफ़ सां फ़ैसिलो करे छॾियो। बेशक अल्लाह इंसाफ़ करण वारनि खे पसंदि कंदो आहे। وكيف يحكمونك وعندهم التوراة فيها حكم الله ثم يتولون من بعد ذلك وما أولئك بالمؤمنين। ही अव्हां खे कीअं हाकिम बणाईंदा हालांकि इन्हनि वटि तौरात मौजूद आहे जंहिंमें अल्लाह जो हुकुम मौजूद आहे। इन जे बावजूद ही मुंहुं फेरनि था ऐं ही ईमान आणण वारा न आहिनि। إنا أنزلنا التوراة فيها هدى ونور يحكم بها النبيون الذين أسلموا للذين هادوا والربانيون
والأحبار بما استحفظوا من كتاب الله وكانوا عليه شهداء فلا تخشوا الناس واخشوني ولا تشتروا بآياتي ثمنا قليلا ومن لم يحكم بما أنزل الله فأولئك هم الكافرون बेशक असां तौरात नाज़िल फरमायो जंहिंमें हिदायत ऐं नूर आहे। फर्मा बरदार नबी ऐं रब्बानी आलिम ऐं फ़क़ीह यहूदियुनि खे इन जे मुताबिक़ हुकुम ॾींदा हुआ, छो त इन्हनि खे अल्लाह जे इन किताब जो मुहाफ़िज़ बणायो वियो हो ऐं इहे उन जा पाण गवाह हुआ। पोइ माण्हुनि खां ख़ौफ़ न कयो ऐं मूंखां ॾिजो ऐं मुंहिंजी आयतुनि जे बदिले ज़लील क़ीमत न वठो ऐं जेकी इन जे मुताबिक़ फ़ैसिलो न कनि जेको अल्लाह नाज़िल कयो त उहे ई माण्हू काफ़िर आहिनि। وكتبنا عليهم فيها أن النفس بالنفس والعين بالعين والأنف بالأنف والأذن بالأذن والسن بالسن والجروح قصاص فمن تصدق به فهو كفارة له ومن لم يحكم بما أنزل الله فأولئك هم الظالمون असां तौरात में इन्हनि ते लाज़िम करे छॾियो हो त जान जे बदिले जान ऐं अख जे बदिले अख ऐं नक जे बदिले नक ऐं कन जे बदिले कन ऐं ॾंद जे बदिले ॾंद जो किसास वरितो वेंदो ऐं समूरनि ज़ख़्मनि जो किसास थींदो। पोइ जेको दिल जी ख़ुशीअ सां पाण खे किसास जे लाइ पेश करे त ही उन जो कफ़ारो बणिजी वेंदो ऐं जेको इन जे मुताबिक़ फ़ैसिलो न करे जेको अल्लाह नाज़िल कयो त इहे ई माण्हू ज़ालिम आहिनि। وقفينا على آثارهم بعيسى ابن مريم مصدقا لما بين يديه من التوراة وآتيناه الإنجيل فيه هدى ونور ومصدقا لما بين يديه من التوراة وهدى وموعظة للمتقين ऐं असां इन्हनि नबियुनि जे पुठियां इन जे नक्शे कदम ते ईसा बिन मरियम खे मोकिलियो उन तौरात जी तस्दीक कंदे जेको उन खां पहिरियां मौजूद हो ऐं असां उन खे इंजील अता कयो जंहिंमें हिदायत ऐं नूर हो। उहो इंजील इन खां पहिरियों मौजूद तौरात जी तस्दीक करण वारो हो ऐं परहेज़गारनि जे लाइ हिदायत ऐं नसीहत हो। وليحكم أهل الإنجيل بما أنزل الله فيه ومن لم يحكم بما أنزل الله فأولئك هم الفاسقون ऐं इंजील वारनि खे बि इन ई जे मुताबिक़ हुकुम करणु घुर्जे जेको अल्लाह इन में नाज़िल फरमायो आहे ऐं जेको शख़्स इन जे मुताबिक़ फ़ैसिलो न करे जेको अल्लाह नाज़िल कयो त उहे ई माण्हू नाफ़रमान आहिनि। وأنزلنا إليك الكتاب بالحق مصدقا لما بين يديه من الكتاب ومهيمنا عليه فاحكم بينهم بما أنزل الله ولا تتبع أهواءهم عما جاءك من الحق
لكل جعلنا منكم شرعة ومنهاجا ولو شاء الله لجعلكم أمة واحدة ولكن ليبلوكم فيما آتاكم فاستبقوا الخيرات إلى الله مرجعكم جميعا فينبئكم بما كنتم فيه تختلفون. ए हबीब असां अव्हां जे तरफ़ सचो किताब लाथो जेको पहिरीं किताबनि जी तस्दीक फरमाइण वारो आहे ऐं उन्हनि ते निगहबान आहे त उन्हनि किताब वारनि में अल्लाह जे नाज़िल कयल हुक्म जे मुताबिक़ फ़ैसिलो कयो ऐं ए ॿुधण वारा पाण वटि आयल हक़ छॾे करे इन्हनि जी ख़्वाहिश जी पैरवी न कजां। असां तव्हां सभिनि जे लाइ हिकु हिकु शरीयत ऐं रस्तो बणायो आहे ऐं जेकॾहिं अल्लाह चाहे हा त तव्हां सभिनि खे हिकु ई उम्मत बणाए छॾे हा पर उन ईअं न कयो त जीअं जेकी शरीयतूं उन तव्हां खे ॾिनियूं आहिनि उन्हनि में तव्हां खे आज़माए पोइ नेकियुनि जी तरफ़ ॿियनि खां अॻिते वधी वञो। तव्हां सभिनि खे अल्लाह जे ई तरफ़ मोटणो आहे पोइ उहो तव्हां खे ॿुधाए छॾींदो उहा ॻाल्हि जंहिं में तव्हां झगड़ो कंदा हुआ। وأنحكم بينهم بما أنزل الله ولا تتبع أهواءهم واحذرهم أن يفتنوك عن بعد ما أنزل الله إليك فإن تولوا فاعلم أنما يريد الله أن يصيبهم ببعض ذنوبهم وإن كثيرا من الناس لفاسقون. ऐं ए मुसलमान उन्हनि माण्हुनि जे विच में इन जे मुताबिक़ फ़ैसिलो कर जेको अल्लाह नाज़िल फरमायो आहे ऐं उन्हनि जी ख़्वाहिशुनि जे पुठियां न हल ऐं इन्हनि खां बचंदो रहो जो किथे उहे तोखे इन जे कुझु अहकामनि खां हटाए न छॾनि जेको अल्लाह तुंहिंजी तरफ़ नाज़िल कयो आहे। पोइ जेकॾहिं इहे मुंहुं फेरिन त ॼाणे छॾियो त अल्लाह इन्हनि खे इन जे कुझु गुनाहनि जी सज़ा पहुचाइण चाहे थो ऐं बेशक घणा माण्हू नाफ़रमान आहिनि। أفحكم الجاهلية يبغون ومن أحسن من الله حكما لقوم يوقنون. पोइ शाही माण्हू जाहिलियत जो हुकुम घुरनि था ऐं यकीन वारनि जे लाइ अल्लाह खां बहितर कंहिंजो हुकुम थी सघे थो। يا أيها الذين آمنوا لا تتخذوا اليهود والنصارى أولياء بعضهم أولياء بعض ومن يتولهم منكم فإنه منهم إن الله لا يهدي القوم الظالمين. ऐं ईमान वारो यहूदियुनि ऐं ईसाइनि खे दोस्त न बणायो इहे सिर्फ़ पाण में हिक ॿिए जा दोस्त आहिनि ऐं तव्हां मां जेको बि इन्हनि सां दोस्ती रखंदो त उहो इन्हनि मां ई आहे। बेशक अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत नाहे ॾींदो। فترى الذين في قلوبهم مرض يسارعون فيهم يقولون نخشى أن تصيبنا دائرة فعسى الله أن يأتي بالفتح أو أمر من عنده فيصبحوا على ما أسروا في أنفسهم نادمين. पोइ जिन जे दिलनि में मर्ज़ आहे तव्हां उन्हनि खे ॾिसंदो त यहूदियुनि ऐं ईसाइनि जी तरफ़ डोड़ंदा वञनि था चवनि था असांखे पंहिंजे मथां गर्दिश अचण जो डपु आहे
पोइ करीब आहे जो अल्लाह फतह या पंहिंजे तरफ़ खां को ख़ासि हुकुम आणे, पोइ ही माण्हू उन ते पछताईंदा जेको पंहिंजे दिलनि में लिकाईंदा हुआ। ويقول الذين آمنوا أهؤلاء الذين أقسموا بالله جهد أيمانهم إنهم لمعكم حبطت أعمالهم فأصبحوا خاسرين। ऐं ईमान वारा चवंदा शाही उहे माण्हू आहिनि जिन अल्लाह जा पक्का कसम कया हुआ त इहे तव्हां सां गॾु आहिनि, पोइ इन्हनि जा सभई अमल बर्बाद थी विया, नेठ ही नुक़सान खणण वारनि मां ही थी विया। يا أيها الذين آمنوا من يرتد منكم عن دينه فسوف يأتي الله بقوم يحبهم ويحبونه أذلة على المؤمنين أعزة على الكافرين يجاهدون في سبيل الله ولا يخافون لومة لائم ذلك فضل الله يؤتيه من يشاء والله واسع عليم। ए ईमान वारो, तव्हां मां जेको पंहिंजे दीन खां फिरंदो त अनकरीब अल्लाह अहिड़ी क़ौम आणींदो जंहिंसां अल्लाह मुहबत फरमाईंदो आहे ऐं उहे अल्लाह सां मुहबत कंदा आहिनि। मुसलमाननि ते नरम ऐं काफ़िरनि ते सख़्त आहिनि, अल्लाह जी वाट में जिहाद कंदा आहिनि ऐं कंहिं मलामत करण वारे जी मलामत खां नाहिन डिॼंदा। ही चङी सीरत अल्लाह जो फज़ल आहे, जंहिंखे चाहींदो आहे अता फरमाईंदो आहे ऐं अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे। إنما وليكم الله ورسوله والذين آمنوا الذين يقيمون الصلاة ويؤتون الزكاة وهم راكعون। तव्हांजा दोस्त सिर्फ़ अल्लाह ऐं उन जो रसूल ऐं ईमान वारा आहिनि जेके नमाज़ काइम कंदा आहिनि ऐं ज़कात ॾींदा आहिनि ऐं अल्लाह जी बारगाह में झुकियल आहिनि। ومن يتول الله ورسوله والذين آمنوا فإن حزب الله هم الغالبون। ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल ऐं मुसलमाननि खे पंहिंजो दोस्त बणाए त बेशक अल्लाह जो ई टोलो गालिब आहे। يا أيها الذين آمنوا لا تتخذوا الذين اتخذوا دينكم هزوا ولعبا من الذين أوتوا الكتاب من قبلكم والكفار أولياء واتقوا الله إن كنتم مؤمنين। ए ईमान वारो, जिन माण्हुनि खे तव्हां खां पहिरियां किताब ॾिनो वियो, इन्हनि मां उहे माण्हू जिन तव्हांजे दीन खे मज़ाक ऐं रांदि बणाए वरितो आहे, उन्हनि खे ऐं काफ़िरनि खे पंहिंजो दोस्त न बणायो ऐं जेकॾहिं ईमान रखो था त अल्लाह खां डिॼंदा रहो। وإذا ناديتم إلى الصلاة اتخذوها هزوا ولعبا ذلك بأنهم قوم لا يعقلون। ऐं जॾहिं तव्हां नमाज़ लाइ आज़ान ॾींदा आहियो त ही इन खे खिल मज़ाक ऐं रांदि बणाईंदा आहिनि। इहो इन करे कनि था जो उहे बिल्कुलु बेअक़ल माण्हू आहिनि।
قل يا أهل الكتاب هل تنقمون منا إلا أن آمنا بالله وما أنزل إلينا وما أنزل من قبل وأن أكثركم فاسقون. अव्हां फरमायो ए किताब वारो तव्हां खे असां जी तरफ़ खां इहो ई बुरो लॻो आहे त असां अल्लाह ते ऐं जेको असां जी तरफ़ नाज़िल कयो वियो इन ते ऐं जेको पहिरियां नाज़िल कयो वियो उन ते ईमान आंदो आहे ऐं बेशक तव्हां जा घणा माण्हू फासिक आहिनि. قل هل أنبئكم بشر من ذلك مثوبة عند الله من لعنه الله وغضب عليه وجعل منهم القردة والخنازير وعبد الطاغوت أولئك شر مكانا وأضل عن سواء السبيل. ए महबूब अव्हां फरमायो छा मां तव्हां खे उहे माण्हू ॿुधायां जेकी अल्लाह वटि इन खां बदतरीन दर्जे जा आहिनि. ही उहे आहिनि जिन ते अल्लाह लानत कई ऐं इन्हनि ते गज़ब फरमायो ऐं इन्हनि मां घणनि माण्हुनि खे भोलो ऐं सूअर बणाए छॾियो ऐं जिन शैतान जी इबादत कई उहे माण्हू बदतरीन मक़ाम वारा ऐं सिधे रस्ते खां सभ खां वधीक भटकियल आहिनि. وَإِذَا جَاءُوكُمْ قَالُوا آمَنَّا وَقَدْ دَخَلُوا بِالْكُفْرِ وَهُمْ قَدْ خَرَجُوا بِهِ وَاللَّهُ أَعْلَمُ بِمَا كَانُوا يَكْتُمُونَ. ऐं जॾहिं इहे तव्हां वटि ईंदा आहिनि त चवंदा आहिनि असां मुसलमान आहियूं जॾहिं त उहे ईंदे वक़्त बि काफ़िर हुआ ऐं वेंदे वक़्त बि काफ़िर ई हुआ ऐं अल्लाह खूब ॼाणे थो जेको उहे लिकाए रहिया आहिनि. وترى كثيرا منهم يسارعون في الإثم والعدوان وأكلهم السحت لبئس ما كانوا يعملون. ऐं अव्हां इन्हनि मां घणनि ई माण्हुनि खे ॾिसंदो त गुनाह ऐं ज़्यादती ऐं हराम खोरी जे कमनि में डोड़ींदा वञनि था. बेशक इहे ॾाढा बुरा कम कनि था. لولا ينهاهم الربانيون والأحبار عن قولهم الإثم وأكلهم السحت لبئس ما كانوا يصنعون. इन्हनि जा दरवेश ऐं आलिम इन्हनि खे गुनाह जी ॻाल्हि चवण ऐं हराम खाइण खां छो नथा मना कनि. बेशक इहे इंतिहाई बुरा कम करे रहिया आहिनि. وقالت اليهود يد الله مغلولة غلت أيديهم ولعنوا بما قالوا بل يداه مبسوطتان ينفق كيف يشاء وليزيدن كثيرا منهم ما أنزل إليك من ربك طغيانا وكفرا وألقينا بينهم العداوة والبغضاء إلى يوم القيامة كلما أوقدوا نارا للحرب أطفأها الله ويسعون في الأرض فسادا والله لا يحب المفسدين.
ऐं यहूदियुनि चयो अल्लाह जो हथ ॿधल आहे, इन्हनि जा हथ ॿधा वञनि ऐं इन्हनि ते इन ई चवण जे सबबु लानत आहे, बल्कि अल्लाह जा हथ कुशादा आहिनि, जीअं चाहींदो आहे ख़र्च फरमाईंदो आहे। ऐं ए हबीब, ही जेको तव्हांजी तरफ़ तव्हांजे रब जे तरफ़ां नाज़िल कयो वियो आहे, ही इन्हनि मां घणनि ई माण्हुनि जी नाफ़रमानी ऐं कुफ्र में इज़ाफ़ो कंदो, ऐं असां क़ियामत ताईं इन्हनि में दुश्मनी ऐं बुग़्ज़ विझी छॾियो। जॾहिं बि ही लड़ाई जी बाहि भड़काईंदा आहिनि त अल्लाह इन्हनि खे विसाए छॾींदो आहे, ऐं ही ज़मीन में फ़साद फैलाइण जे लाइ कोशिश कनि था, ऐं अल्लाह फ़साद फैलाइण वारनि खे पसंदि नाहे कंदो। ولو أن أهل الكتاب آمنوا واتقوا لكفرنا عنهم سيئاتهم ولأدخلناهم جنات النعيم। ऐं जेकॾहिं किताब वारा ईमान आणनि हा ऐं परहेज़गारी इख्तियार कनि हा त ज़रूर असां इन्हनि जा गुनाह मिटाए छॾियूं हा ऐं ज़रूर इन्हनि खे नेमतुनि जे बाग़नि में दाख़िल कयूं हा। ولو أنهم أقاموا التوراة والإنجيل وما أنزل إليهم من ربهم لأكلوا من فوقهم ومن تحت أرجلهم منهم أمة مقتصدة وكثير منهم ساء ما يعملون। ऐं जेकॾहिं इहे तौरेत ऐं इंजील ऐं जेको कुझु इन्हनि जी तरफ़ संदन रब जे तरफ़ां नाज़िल कयो वियो उन खे क़ाइम रखनि हा त इन्हनि खे इन्हनि जे मथां खां ऐं संदन पेरनि जे हेठां खां रिज़िक मिले हा। इन्हनि मां हिकु जमात विची वाट वारी आहे ऐं इन्हनि मां घणा तमाम बुरा कम करे रहिया आहिनि। يا أيها الرسول بلغ ما أنزل إليك من ربك وإن لم تفعل فما بلغت رسالته والله يعصمك من الناس إن الله لا يهدي القوم الكافرين۔ ए रसूल, जेको कुझु अव्हां ॾांहुं अव्हां जे रब जे तरफ़ खां नाज़िल कयो वियो उन जी तबलीग फरमायो, ऐं जेकॾहिं अव्हां ईअं न कयो त अव्हां इन जो को पैगाम बि न पहुचायो, ऐं अल्लाह माण्हुनि खां अव्हां जी हिफ़ाज़त फरमाईंदो। बेशक अल्लाह काफ़िरनि खे हिदायत नाहे ॾींदो। قل يا أهل الكتاب لستم على شيء حتى تقيموا التوراة والإنجيل وما أنزل إليكم من ربكم ولا يزيدن كثيرا منهم ما أنزل إليك من ربك طغيانا وكفرا فلا تأس على القوم الكافرين۔ अव्हां फरमायो, ए किताब वारो, जेसि ताईं तव्हां तौरेत ऐं इंजील ऐं जेको कुझु तव्हां जी तरफ़ तव्हां जे रब जे तरफ़ खां नाज़िल कयो वियो आहे इन खे क़ाइम नथा रखो त तव्हां कंहिं शइ ते न आहियो। ऐं ए हबीब, ही जेको अव्हां जी तरफ़ अव्हां जे रब जे तरफ़ खां नाज़िल कयो वियो आहे ही उन्हनि मां घणनि ई माण्हुनि जी नाफ़रमानी ऐं कुफ्र में इज़ाफ़ो कंदो, पोइ अव्हां काफ़िर क़ौम ते कोई गम न करियो। إن الذين آمنوا والذين هادوا والصابئون والنصارى من آمن بالله واليوم الآخر وعمل صالحا فلا خوف عليهم ولا هم يحزنون۔
बेशक इहे जेके पंहिंजो पाण खे मुसलमान चवनि था ऐं यहूदी ऐं सितारनि जी पूजा करण वारा ऐं ईसाई, इन्हनि मां जेको सचे दिल सां अल्लाह ऐं क़यामत ते ईमान आणे ऐं चङा अमल करे त इन्हनि ते न कुझु खौफ़ आहे न उहे गमगीन थींदा। لقد أخذنا ميثاق بني إسرائيل وأرسلنا إليهم رسلا كلما جاءهم رسول بما لا تهوى أنفسهم فريقا كذبوا وفريقا يقتلون बेशक असां बनी इसराइल खां अहद वरितो ऐं हिननि जे तरफ़ रसूल मोकिलिया त जॾहिं बि इन्हनि वटि को रसूल इहा ॻाल्हि खणी आयो जेका इन्हनि जे नफ़्स खे पसंदि न हुई त उन्हनि नबियुनि जे हिक टोले खे कूड़ो चयो ऐं हिक टोले खे शहीद कंदा रहिया। وحسبوا ألا تكون فتنة فعموا وصموا ثم تاب الله عليهم ثم عموا وصموا كثير منهم والله بصير بما يعملون ऐं इन्हनि ही गुमान कयो त इन्हनि खे का सज़ा न ॾिनी वेंदी, पोइ ही अंधा ऐं बोड़ा थी विया। पोइ अल्लाह इन्हनि जी तौबा क़बूल कई। पोइ इन्हनि मां केतिरा ई अंधा ऐं बोड़ा थी विया ऐं अल्लाह इन्हनि जा कम ॾिसी रहियो आहे। لقد كفر الذين قالوا إن الله هو المسيح ابن مريم وقال المسيح يا بني إسرائيل اعبدوا الله ربي وربكم إنه من يشرك بالله فقد حرم الله عليه الجنة ومأواه النار وما للظالمين من أنصار बेशक इहे माण्हू काफ़िर थी विया जिन चयो त अल्लाह ई मसीह मरियम जो पुटु आहे। हालांकि मसीह त इहो चयो हो, ए बनी इसराइल अल्लाह जी बंदगी कयो जेको मुंहिंजो बि रब आहे ऐं तव्हांजो बि रब आहे। बेशक जेको अल्लाह जो शरीक ठाहे त अल्लाह उन ते जन्नत हराम करे छॾी ऐं उन जो ठिकाणो दोज़ख आहे ऐं ज़ालिमनि जो को मददगार न आहे। لقد كفر الذين قالوا إن الله ثالث ثلاثة وما من إله إلا إله واحد وإن لم ينتهوا عما يقولون ليمسن الذين كفروا منهم عذاب أليم बेशक उहे माण्हू काफ़िर थी विया जिन चयो बेशक अल्लाह टिन खुदानि मां टियों आहे। हालांकि इबादत जे लाइक़ फ़क़ति हिकु ई खुदा आहे ऐं जेकॾहिं उहे माण्हू हिन ॻाल्हि खां न मुड़िया जेका उहे चई रहिया आहिनि त जेकी हिननि मां काफ़िर रहंदा उन्हनि खे ज़रूर दर्दनाक अज़ाब पहुचंदो। أفلا يتوبون إلى الله ويستغفرونه والله غفور رحيم पोइ ही छो अल्लाह जी बारगाह में तौबा नथा कनि ऐं छो हिन खां मग़फ़िरत तलब नथा कनि, हालांकि अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। ما المسيح ابن مريم إلا رسول قد خلت من قبله الرسل وأمه صديقة كانا يأكلان الطعام انظر
انظر كيف نبين لهم الآيات ثم انظر أنا يؤفكون मसीह बिन मरियम त सिर्फ़ हिकु रसूल आहे। इन खां पहिरियां केतिरा ई रसूल गुज़री चुका आहिनि ऐं इन जी माउ सिद्दीका घणी सचार आहे। इहे ॿई खाधो खाईंदा हुआ। ॾिसो त असां इन्हनि जे लाइ कहिड़ियूं साफ़ निशानियूं बयान कयूं था। पोइ ॾिसो इहे कीअं फिरिया था वञनि। قل أتعبدون من دون الله ما لا يملك لكم ضرا ولا نفعا والله هو السميع العليم अवां फरमायो छा तव्हां अल्लाह खां सवाइ उन जी इबादत कयो था जेको न तव्हां जे नुक़सान जो मालिक आहे ऐं न नफ़े जो ऐं अल्लाह ई ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। قل يا أهل الكتاب لا تغلوا في دينكم غير الحق ولا تتبعوا أهواء قوم قد ضلوا من قبل وأضلوا كثيرا وضلوا عن سواء السبيل अवां फरमायो ए किताब वारो पंहिंजे दीन में नाहक गुल्व ज़्यादती न कयो ऐं अहिड़नि माण्हुनि जी ख्वाहिश ते न हलो जेकी पहिरियां पाण बि गुमराह थी चुका आहिनि ऐं ॿियनि केतिरनि ई खे बि गुमराह करे चुका आहिनि ऐं सिधी वाट खां भटकी चुका आहिनि। لعن الذين كفروا من بني إسرائيل على لسان داود وعيسى بن مريم ذلك بما عصوا وكانوا يعتدون बनी इसराइल मां कुफर करण वारनि ते दाऊद ऐं ईसा बिन मरियम जी ज़बानी लानत कई वई। हीअ लानत इन सबब हुई जो इन्हनि नाफरमानी कई ऐं उहे सरकशी कंदा रहंदा हुआ। كانوا لا يتناهون عن منكر فعلوه لبئس ما كانوا يفعلون इहे हिक ॿिए खे कंहिं बि बुरे कम खां मना न कंदा हुआ जेको उहे कंदा हुआ। बेशक इहे ॾाढा बुरा कम कंदा हुआ। ترى كثيرا منهم يتولون الذين كفروا لبئس ما قدمت لهم أنفسهم أن سخط الله عليهم وفي العذاب هم خالدون अवां इन्हनि मां घणनि ई माण्हुनि खे ॾिसंदो त काफ़िरनि सां दोस्ती कनि था त इन्हनि पंहिंजो पाण पंहिंजे लाइ केतिरी बुरी शइ अॻिते मोकिली जो इन्हनि ते अल्लाह जो गज़ब थियो ऐं इहे माण्हू हमेशा अज़ाब में ई रहंदा। ولو كانوا يؤمنون بالله والنبي وما أنزل إليه ما اتخذوهم أولياء ولكن كثيرا منهم فاسقون ऐं जेकॾहिं अल्लाह ऐं नबीअ ते ऐं उन ते जेको नबीअ जी तरफ़ नाज़िल कयो वियो ईमान आणनि हा त काफ़िरनि खे दोस्त न बणाइनि हा पर इन्हनि मां घणा ई फासिक आहिनि। لتجدن أشد الناس عداوة للذين آمنوا اليهود والذين أشركوا ولتجدن أقربهم مودة للذين آمنوا الذين قالوا إنا نصارى ذلك بأن منهم قسيسين ورهبانا وأنهم لا يستكبرون
ज़रूर अव्हां मुसलमाननि जो सभ खां वधीक सख्त दुश्मन यहूदियुनि ऐं मुशरिकनि खे लहंदो ऐं ज़रूर अव्हां मुसलमाननि जी दोस्ती में सभिनी खां वधीक वेझो उन्हनि खे लहंदो जेकी चवंदा हुआ असां ईसाई आहियूं। ही इन लाइ आहे त इन्हनि में आलिम ऐं इबादत गुज़ार मौजूद आहिनि ऐं इहे तकब्बुर नथा कनि। وَإِذَا سَمِعُوا مَا أُنزِلَ إِلَى الرَّسُولِ تَرَى أَعْيُنَهُمْ تَفِيضُ مِنَ الدَّمْعِ مِمَّا عَرَفُوا مِنَ الْحَقِّ يَقُولُونَ رَبَّنَا آمَنَّا فَاكْتُبْنَا مَعَ الشَّاهِدِينَ। ऐं जॾहिं उहे ॿुधंदा आहिनि उहो जेको रसूल जी तरफ़ नाज़िल कयो वियो त तव्हां ॾिसंदो संदन जूं अखियूं ॻोड़नि सां वही पवनि थियूं हिन लाइ त उहे हक़ खे सुञाणी विया चवनि था ए असांजा रब असां ईमान आंदो पोइ तूं असांखे हक़ जे गवाहनि सां गॾु लिखी छॾ। وَمَا لَنَا لَا نُؤْمِنُ بِاللَّهِ وَمَا جَاءَنَا مِنَ الْحَقِّ وَنَطْمَعُ أَن يُدْخِلَنَا رَبُّنَا مَعَ الْقَوْمِ الصَّالِحِينَ। ऐं असांखे छा थियो आहे त असां अल्लाह ते ऐं उन हक़ ते ईमान न आणियूं जेको असां वटि आयो ऐं असां उम्मीद कयूं था त असांखे असांजो रब नेक माण्हुनि सां गॾु जन्नत में दाख़िल करे छॾे। فأثابهم الله بما قالوا جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك جزاء المحسنين। सो अल्लाह संदन जे इन चवण बदिले खेन उहे बाग अता कया जिन जे हेठां नहरूं जारी आहिनि हमेशा उन्हनि में रहंदा ऐं ही नेक माण्हुनि जी जज़ा आहे। والذين كفروا وكذبوا بآياتنا أولئك أصحاب الجحيم। जिन कुफर कयो असांजी आयतुनि खे कूड़ो चयो से दोज़ख वारा आहिनि। يا أيها الذين آمنوا لا تحرموا طيبات ما أحل الله لكم ولا تعتدوا إن الله لا يحب المعتدين। ए ईमान वारो उन पाकीज़ा शयुनि खे हराम करार न ॾियो जिन खे अल्लाह तव्हां जे लाइ हलाल फरमायो आहे ऐं हद खां न लंघो बेशक अल्लाह हद खां लंघंदड़नि खे नापसंद फरमाईंदो आहे। وَكُلُوا مِمَّا رَزَقَكُمُ اللَّهُ حَلَالًا طَيِّبًا وَاتَّقُوا اللَّهَ الَّذِي أَنْتُمْ بِهِ مُؤْمِنُونَ। ऐं जेको कुझु तव्हां खे अल्लाह हलाल पाकीज़ा रिज़्क़ ॾिनो आहे इन मां खाओ ऐं उन अल्लाह खां टिजो जंहिं ते तव्हां ईमान रखण वारा आहियो। لا يؤاخذكم الله باللغو في أيمانكم ولكن يؤاخذكم بما عقدتم الأيمان فكفارته إطعام 10 مساكين من أوسط ما تطعمون أهليكم أو كسوتهم أو تحرير رقبة فمن لم يجد فصيام 3 أيام ذلك كفارة أيمانكم إذا حلفتم واحفظوا أيمانكم كذلك يبين الله لكم آياته لعلكم تشكرون۔
अल्लाह तव्हां खे तव्हां जे फुज़ूल कसमनि ते न पकड़ींदो, अलबत्ता उन्हनि कसमनि ते पकड़ फरमाईंदो जिन खे तव्हां मज़बूत करे वठो। सो अहिड़े कसम जो कफ़ारो 10 मिस्कीननि खे अहिड़ो दरमियानी दर्जे जो खाधो ॾियणु आहे जेको तव्हां पंहिंजे घर वारनि खे खाराईंदा आहियो, या उन्हनि 10 मिस्कीननि खे कपिड़ा ॾियणु आहे, या हिकु ममलूक गुलाम या बानी आज़ाद करणु आहे। पोइ जेको न लहे त 3 ॾींहनि जा रोज़ा रखणा आहिनि। ही तव्हां जे कसमनि जो कफ़ारो आहे। जॾहिं कसम खणो ऐं पंहिंजे कसमनि जी हिफ़ाज़त कयो, अहिड़ी तरह अल्लाह तव्हां सां पंहिंजूं आयतूं बयान फरमाए थो त जीअं तव्हां शुक्रगुज़ार थी वञो। يا أيها الذين آمنوا إنما الخمر والميسر والأنصاب والأزلام رجس من عمل الشيطان فاجتنبوه لعلكم تفلحون। ऐं ईमान वारो, शराब ऐं जुवा, बुत ऐं क़िस्मत मालूम करण जा तीर नापाक शैतानी कम ई आहिनि। सो इन्हनि खां बचंदा रहो त जीअं तव्हां कामयाब थियो। إنما يريد الشيطان أن يوقع بينكم العداوة والبغضاء في الخمر والميسر ويصدكم عن ذكر الله وعن الصلاة فهل أنتم منتهون। शैतान त इहो ई चाहे थो त शराब ऐं जुवा जे ज़रिए तव्हां जे विच में दुश्मनी ऐं बुग़्ज़ ऐं कीनो विझी छॾे ऐं तव्हां खे अल्लाह जी याद खां ऐं नमाज खां रोके छॾे। पोइ छा तव्हां रुकिजी वेंदो? وأطيعوا الله وأطيعوا الرسول واحذروا فإن توليتم فاعلموا أنما على رسولنا البلاغ المبين। ऐं अल्लाह जो हुकुम मञो ऐं रसूल जो हुकुम मञो ऐं होशियार रहो। पोइ जेकॾहिं तव्हां फिरी वञो त ॼाणे छॾियो त असांजे रसूल ते त सिर्फ़ वाज़े तौर ते तबलीग फरमाइण लाज़िम आहे। ليس على الذين آمنوا وعملوا الصالحات جناح فيما طعموا إذا ما اتقوا وآمنوا وعملوا الصالحات ثم اتقوا وآمنوا ثم اتقوا وأحسنوا والله يحب المحسنين। जिन ईमान आंदो ऐं उन्हनि नेक अमल कया, उन्हनि ते खाइण में को गुनाह कोन्हे। जॾहिं त डिॼनि ऐं ईमान रखनि ऐं चङा अमल कनि, पोइ डिॼनि ऐं ईमान रखनि, वरी डिॼनि ऐं नेकियूं कनि, ऐं अल्लाह नेकी करण वारनि सां मोहब्बत फरमाईंदो आहे। يا أيها الذين آمنوا ليبلونكم الله بشيء من الصيد تناله أيديكم ورماحكم ليعلم الله من يخافه بالغيب فمن اعتدى بعد ذلك فله عذاب أليم۔ ए ईमान वारो, ज़रूर अल्लाह उन्हनि शिकारनि जे ज़रिए जिन ताईं तव्हांजा हथ ऐं नेज़ा पहुची सघंदा तव्हांजो इम्तिहान वठंदो त जीअं अल्लाह इन्हनि माण्हुनि जी सुञाणप कराए जेकी इन खां अण ॾिठे डिॼनि था। सो उन ममानियत खां पोइ जेको हद खां वधे तो उन जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे। يا أيها الذين آمنوا لا تقتلوا الصيد وأنتم حرم
ومن قتله منكم متعمدا فجزاء مثل ما قتل من النعم يحكم به ذوى عدل منكم هديا بالغ الكعبة أو كفارة طعام مساكين أو عدل ذلك صياما ليذوق وبال أمره عفى الله عما سلف ومن عاد فينتقم الله منه والله عزيز ذو انتقام. ऐं ईमान वारो इहराम जी हालत में शिकार खे क़त्ल न कयो ऐं तव्हां मां जेको उन खे ॼाणी वाणी क़त्ल करे त उन जो बदिलो ही आहे त ढोरनि मां इन ई तरह जो उहो जानवर ॾे जंहिं जे शिकार जे मिसल हुजण जो तव्हां मां ॿ मोहतबर माण्हू फ़ैसिलो कनि. ही काबे ताईं पहुचंदड़ कुर्बानी हुजे या कुझु मिसकीननि जो खाधो कफ़ारे में ॾे या इन जे बराबरि रोज़ा रखे त जीअं उहो पंहिंजे कम जो वबाल चखे. अल्लाह पहिरियों जेको कुझु गुज़रियो उन खे माफ़ करे छॾियो ऐं जेको ॿीहर कंदो त अल्लाह उन खां इंतकाम वठंदो ऐं अल्लाह ग़ालिब आहे, बदिलो वठण वारो आहे. أحل لكم صيد البحر وطعامه متاعا لكم وللسيارة وحرم عليكم صيد البر ما دمتم حرما واتقوا الله الذي إليه تحشرون. तव्हांजे ऐं मुसाफ़िरनि जे फ़ाइदे जे लाइ समुंड जो शिकार ऐं उन जो खाइण तव्हां जे लाइ हलाल कयो वियो ऐं जेसि ताईं तव्हां इहराम जी हालत में आहियो एसि ताईं तव्हां ते ख़ुश्कीअ जो शिकार हराम कयो वियो ऐं अल्लाह खां डिॼो जंहिं जी तरफ़ तव्हां खे उथारियो वेंदो. جعل الله الكعبة البيت الحرام قياما للناس والشهر الحرام والهدي والقلائد ذلك لتعلموا أن الله يعلم ما في السماوات وما في الأرض وأن الله بكل شيء عليم. अल्लाह अदब वारे घर काबे के ऐं हुरमत वारे महीने के ऐं हरम जी तरफ़ वठी वेंदड़ कुर्बानीअ खे ऐं इन्हनि जानवरनि खे जिन जे ॻिचीअ में हज जी कुर्बानी थियण जी निशानी लटकायल हुजे इन्हनि सभिनी खे माण्हुनि जे क़याम जो ज़रियो बणाए छॾियो. इहो इन करे त जीअं तव्हां यकीन कयो त अल्लाह ॼाणे थो जेको कुझु आसमाननि में आहे ऐं जेको कुझु ज़मीन में आहे ऐं यकीन कयो त अल्लाह सभु कुझु ॼाणे थो. اعلموا أن الله شديد العقاب وأن الله غفور رحيم. ॼाणे छॾियो त अल्लाह सख़्त अज़ाब ॾियण वारो बि आहे ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान बि आहे. ما على الرسول إلا البلاغ والله يعلم ما تبدون وما تكتمون. रसूल ते सिर्फ़ तबलीग लाज़िम आहे ऐं अल्लाह ॼाणे थो जेको तव्हां ज़ाहिर कंदा ऐं जेको तव्हां लिकाईंदा आहियो. قل لا يستوي الخبيث والطيب ولو أعجبك كثرة الخبيث فاتقوا الله يا أولي الألباب لعلكم تفلحون. अवां फरमायो त गंदो ऐं पाकीज़ा बराबर न आहिनि जेतोणीकि गंदनि माण्हुनि जी कसरत अवां खे ताजुब में विझे
त ए अकुल वारो तव्हां अल्लाह खां डजंदा रहो त जीअं तव्हां कामयाब थियो। يا أيها الذين آمنوا لا تسألوا عن أشياء إن تبد لكم تسؤكم وإن تسألوا عنها حين ينزل القرآن تبد لكم عفى الله عنها والله غفور حليم। ईमान वारो अहिड़ियूं ॻाल्हियूं न पुछो जेकी तव्हां ते ज़ाहिर कयूं वञनि त तव्हां खे बुरियूं लॻनि, ऐं जेकॾहिं तव्हां इन्हनि खे उन वक़्तु पुछंदो जॾहिं क़ुर नाज़िल कयो पियो वञे त तव्हां ते उहे शयूं ज़ाहिर कयूं वेंदियूं, ऐं अल्लाह इन्हनि खे माफ़ करे चुको आहे, ऐं अल्लाह बख़्शण वारो हिल्म वारो आहे। قد سألها قوم من قبلكم ثم أصبحوا بها كافرين। बेशक तव्हां खां पहिरियां हिकु क़ौम हिननि जे बारे में सवाल कयो हो, पोइ उन जो इनकार करण वारा थी विया। ما جعل الله من بحيرة ولا سائبة ولا وصيلة ولا حام ولكن الذين كفروا يفترون على الله الكذب وأكثرهم لا يعقلون। अल्लाह बहीरा ऐं साइबा ऐं वसीला ऐं हाम खे मुक़रर न कयो, पर काफ़िर माण्हू अल्लाह ते कूड़ो बोहतान हणनि था, ऐं इन्हनि में घणा बेअक़ल आहिनि। وإذا قيل لهم تعالوا إلى ما أنزل الله وإلى الرسول قالوا حسبنا ما وجدنا عليه آباءنا أولو كان آباؤهم لا يعلمون شيئا ولا يهتدون। ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे त जेको अल्लाह नाज़िल कयो आहे उन जी तरफ़ ऐं रसूल जी तरफ़ अचो, त चवंदा आहिनि असांखे उहो ई काफ़ी आहे जंहिं ते असां पंहिंजे अबे ॾाॾे खे ॾिठो आहे। छा जेतोणीकि इन्हनि जा अब्बा ॾाॾा न कुझु ॼाणींदा हुजनि ऐं न उन्हनि खे हिदायत हुजे। يا أيها الذين آمنوا عليكم أنفسكم لا يضركم من ضل إذا اهتديتم إلى الله مرجعكم جميعا فينبئكم بما كنتم تعملون۔ ए ईमान वारो, तव्हां पंहिंजे जाननि जो फिक्र कयो। जॾहिं तव्हां हिदायत ते आहियो त गुमराह थियण वारो तव्हां जो कुझु न बिगाड़ींदो। अल्लाह जे ई तरफ़ तव्हां समूरनि जो मोटण आहे, पोइ उहो तव्हां खे ॿुधाए छॾींदो जेको तव्हां कंदा हुयो। يا أيها الذين آمنوا شهادة بينكم إذا حضر أحدكم الموت حين الوصية اثنان ذوا عدل منكم أو آخران من غيركم إن أنتم ضربتم في الأرض فأصابتكم مصيبة الموت تحبسونهما من بعد الصلاة فيقسمان بالله إن ارتبتم لا نشتري به ثمنا ولو كان ذا قربى ولا نكتم شهادة الله إنا إذا لمن الآثمين۔ ए ईमान वारो, जॾहिं तव्हां मां कंहिंखे मौत अचण लॻे
त वसियत कंदे वक़्त तव्हांजे पाण में गवाही ॾियण वारा तव्हां मां 2 मोतबर शख्स हुजनि, या जेकॾहिं तव्हां ज़मीन में सफ़र करे रहिया हुजो पोइ तव्हांखे मौत जो हादिसो अची पहुचे त तव्हांजे गैरनि मां 2 माण्हू गवाह हुजनि। तव्हां उन्हनि ॿिन्ही गवाहनि खे नमाज़ खां पोइ रोकियो। पोइ जेकॾहिं तव्हांखे कुझु शक हुजे त उहे 2 अल्लाह जो कसम खणनि त असां कसम जे बदिले को माल न वठंदासीं जेतोणीकि करीब रिश्तेदार हुजे, ऐं असां अल्लाह जी गवाही न लिकाईंदासीं। जेकॾहिं असां ईअं कयूं त उन वक़्तु असां ज़रूर गुनहगारनि मां हूंदासीं। فإن عثر على أنهما استحقا إثما فآخران يقومان مقامهما من الذين استحق عليهم الأوليان فيقسمان بالله لشهادتنا أحق من شهادتهما وما اعتدينا إنا إذا لمن الظالمين। पोइ जेकॾहिं हिन ॻाल्हि ते इतला मिले त उहे 2 गवाह गवाही में कूड़ ॻाल्हाए कंहिं गुनाह जा मुस्तहिक थिया आहिनि त इन्हनि जी जाइ ते उन्हनि माण्हुनि मां जिन जो हक़ दबायो वियो मय्यत जे वधीक वेझो 2 माण्हू कसम खणण जे लाइ उथी बीहनि। पोइ उहे अल्लाह जो कसम खणनि त असांजी गवाही यानी असांजो कसम इन्हनि जी गवाही खां वधीक दुरुस्त आहे ऐं असां हद खां नाहियूं लंघिया, ऐं जेकॾहिं ईअं कयूं त उन वक़्तु असां ज़ालिमनि मां हूंदासीं। ذلك أدنى أن يأتوا بالشهادة على وجهها أو يخافوا أن ترد أيمان بعد أيمانهم واتقوا الله واسمعوا والله لا يهدي القوم الفاسقين। ही इन जे घणो वेझो आहे त उहे गवाह सही तरीक़े सां गवाही अदा कनि, या उहे इन ॻाल्हि खां डिॼनि त उन्हनि जे कसमनि खां पोइ कसमनि खे वारसनि जे तरफ़ मोटायो वेंदो, ऐं अल्लाह खां डिॼो ऐं हुकुम ॿुधो, ऐं अल्लाह नाफ़रमान खे हिदायत नाहे ॾींदो। يوم يجمع الله الرسل فيقول ماذا أجبتم قالوا لا علم لنا إنك أنت علام الغيوب। जंहिं ॾींहुं अल्लाह रसूलनि खे जमा फरमाईंदो पोइ फरमाईंदो तव्हांखे कहिड़ो जवाबु ॾिनो वियो। उहे अर्ज़ कंदा असांखे कुझु इल्मु नाहे, बेशक तूं ई समूरनि गैबनि खे ॼाणण वारो आहीं। إذ قال الله يا عيسى ابن مريم اذكر نعمتي عليك وعلى والدتك إذ أيدتك بروح القدس تكلم الناس في المهد وكهلا وإذ علمتك الكتاب والحكمة والتوراة والإنجيل وإذ تخلق من الطين كهيئة الطير بإذني فتنفخ فيها فتكون طيرا بإذني وتبرئ الأكمه والأبرص بإذني وإذ تخرج الموتى بإذني وإذ كففت بني إسرائيل عنك إذ جئتهم بالبينات فقال الذين كفروا منهم إن هذا إلا سحر مبين। जॾहिं अल्लाह फरमाईंदो ए मरियम जा पुट ईसा पंहिंजो पाण ते ऐं पंहिंजी वालिदा ते मुंहिंजो एहसान यादि कर
जॾहिं पाक रूह सां तुंहिंजी मदद कई, तूं पींघे में ऐं वॾी उमिरि में माण्हुनि सां ॻाल्हियूं कंदो हैं, ऐं जॾहिं मूं तोखे किताब ऐं हिकमत ऐं तौरेत ऐं इंजील सेखारियो, ऐं जॾहिं तूं मुंहिंजे हुक्म सां मिटीअ मां पखीअ जहिड़ी सूरत बणाई, उनखे फूक हणंदो हैं त उहा मुंहिंजे हुक्म सां पखी बणिजी वेंदी हुई, ऐं तूं मुंहिंजे हुक्म सां पैदाइशी नाबीन ऐं सफ़ेद दाग़ जे मरीज़नि खे शिफ़ा ॾींदो हैं, ऐं जॾहिं तूं मुंहिंजे हुक्म सां मुर्दनि खे ज़िंदा करे कढंदो हैं, ऐं जॾहिं मूं बनी इसराइल खे तोखां रोके छॾियो, जॾहिं तूं उन्हनि वटि रोशन निशानियूं खणी आए त उन्हनि मां काफ़रनि चयो ही त खुलियो जादू आहे। وَإِذْ أَوْحَيْتُ إِلَى الْحَوَارِيِّينَ أَنْ آمِنُوا بِي وَبِرَسُولِي قَالُوا آمَنَّا وَاشْهَدْ بِأَنَّنَا مُسْلِمُونَ। ऐं जॾहिं मूं हवारियुनि जे दिल में इहा ॻाल्हि विधी त मूं ते ऐं मुंहिंजे रसूल ते ईमान आणियो, त उन्हनि चयो असां ईमान आंदो, ऐं ए ईसा तव्हां गवाह थी वञो त असां मुसलमान आहियूं। إذ قال الحواريون يا عيسى ابن مريم هل يستطيع ربك أن ينزل علينا مائدة من السماء قال اتقوا الله إن كنتم مؤمنين। याद कर जॾहिं साथियुनि चयो ए ईसा बिन मरियम, छा तव्हांजो रब ईअं कंदो त असां ते आसमान तां हिकु दस्तरख़्वान लाहे? फरमायूं अल्लाह खां डिॼो जेकॾहिं ईमान रखो था। قالوا نريد أن نأكل منها وتطمئن قلوبنا ونعلم أن قد صدقتنا ونكون عليها من الشاهدين। साथियुनि चयो असां इहो घुरूं था त हिन मां खाऊं ऐं असांजूं दिलियूं मुतमइन थी वञनि, ऐं असां अखियुनि सां ॾिसी वठूं त तव्हां असांखे सच चयो आहे, ऐं असां इन ते गवाह थी वञूं। قال عيسى ابن مريم اللهم ربنا أنزل علينا مائدة من السماء تكون لنا عيدا لأولنا وآخرنا وآية منك وارزقنا وأنت خير الرازقين۔ ईसा बिन मरियम अर्ज़ कयो, ए अल्लाह, ए असांजा रब, असां ते आसमान तां हिकु दस्तरख़्वान लाइ जेको असांजे लाइ ऐं असां खां बाद में अचण वारनि जे लाइ ईद ऐं तुंहिंजी तरफ़ खां हिकु निशानी थी वञे, ऐं असांखे रिज़िक अता फरमा, ऐं तूं सभ खां बहितर रिज़िक ॾियण वारो आहीं। قال الله إني منزلها عليكم فمن يكفر بعد منكم فإني أعذبه عذابا لا أعذبه أحدا من العالمين। अल्लाह फरमायो, बेशक मां उहो तव्हां ते लाहियां थो, पोइ इन खां बाद जेको तव्हां मां कुफ्र कंदो त बेशक मां उनखे उहो अज़ाब ॾींदुसि जो सॼे जहान में कंहिंखे न ॾींदुसि। وإذ قال الله يا عيسى ابن مريم أأنت قلت للناس اتخذوني وأمي إلهين من دون الله قال سبحانك ما يكون لي أن أقول ما ليس لي بحق إن كنت قلته فقد علمته تعلم ما في نفسي ولا أعلم ما في نفسك إنك أنت
जॾहिं अल्लाह फरमाईंदो ए मरियम जा पुट ईसा, छा तो माण्हुनि खे चयो हो त अल्लाह खां सवाइ मूंखे मुंहिंजी माउ खे ख़ुदा बणायो? त उहो अर्ज़ कंदो ए अल्लाह तूं पाक आहीं, मुंहिंजे लाइ हरगिज़ जाइज़ नाहे त मां इहा ॻाल्हि चवां जंहिंजो मूंखे को हक़ नाहे। जेकॾहिं मूं अहिड़ी ॻाल्हि चई हुजे हा त तोखे ज़रूर ख़बर हुजे हा। तूं ॼाणी थो जेको मुंहिंजे दिल में आहे ऐं मां नथो ॼाणा जेको तुंहिंजे इल्म में आहे। बेशक तूं ई समूरनि ग़ैबनि खे खूब ॼाणंदड़ आहीं। ما قلت لهم إلا ما أمرتني به أن اعبدوا الله ربي وربكم وكنت عليهم شهيدا ما دمت فيهم فلما توفيتني كنت أنت الرقيب عليهم وأنت على كل شيء شهيد। मूं त उन्हनि खे इहो ई चयो हो जंहिंजो तो मूंखे हुकुम ॾिनो हो त अल्लाह जी इबादत कयो जेको मुंहिंजो बि रब आहे ऐं तव्हांजो बि रब आहे। ऐं मां इन्हनि ते बाख़बर रहियुसि जेसि ताईं इन्हनि में रहियुसि। पोइ जेकॾहिं तो मूंखे खणी वरितो त तूं ई इन्हनि ते निगाह रखंदो हैं ऐं तूं हर शइ ते गवाह आहीं। إن تعذبهم فإنهم عبادك وإن تغفر لهم فإنك أنت العزيز الحكيم। जेकॾहिं तूं इन्हनि खे अज़ाब ॾे त इहे तुंहिंजा बाना आहिनि ऐं जेकॾहिं तूं इन्हनि खे बख़्शे छॾीं त बेशक तूं ई ग़लबे वारो हिकमत वारो आहीं। قال الله هذا يوم ينفع الصادقين صدقهم لهم جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها أبدا رضي الله عنهم ورضوا عنه ذلك الفوز العظيم। अल्लाह फरमायो ही क़यामत उहो ॾींहुं आहे जंहिंमें सचनि खे इन्हनि जो सच नफ़ो ॾींदो। उन्हनि जे लाइ बाग़ आहिनि जिन जे हेठां नहरूं जारी आहिनि। इहे हमेशा हमेशा इन में रहंदा। अल्लाह इन्हनि खां राज़ी थियो ऐं इहे अल्लाह खां राज़ी थिया। इहा ई वॾी कामयाबी आहे। لله ملك السماوات والأرض وما فيهن وهو على كل شيء قدير। आसमाननि ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि में आहे सभिनी जी बादशाही अल्लाह जे ई लाइ आहे ऐं उहो हर शइ ते क़ादिर आहे।